कादे तो भजी ने बीत बादर कौन थाणो तोखे तवा जो को काम होजे तो पोए बिया सिर्फ एतो बुधा मुके पिणे घर दई बाबा तो शहर वयल है सुठो छा कुछ ना हाणे तव्हां पंहिंजो कम कयो त पोए हलऊं खजू हा हलऊं कादे था वञो दादा न होटल ते वञूं था हलो हलो अदा दे सलाह छा कजे हाणे यार दादन तातली घर में अकेली है मुखे उनसे कुछ ॻाल्हाइणो आहे पर पहिरियां हाणे जल्दी हल तू बाबा जेको कमु चयो आहे तू उहो कयो न खणंदो पादर हाल गाल खाए आयो आई या अन्या ही बिगाड़े आयो आई अदा तव्हां के मल्हार जे चेहरे में छा थो लगे अजाई बकवास तो करे यो नवाब दिल पे चवे त उते जो उते घुटो ॾेई मारे छॾियांस ॿुधे पई न मासी अन्या ही चवंदो आहे त तबियत जो मां तेज आयो हां ऐं पाण वियो आहे सॼो कमु ठाहे आयो ॿुधायो मां हुयुसि जो सब्र करे मोटियो बाकी जेको नवाब ॻाल्हाए पियो न तव्हां हुजो न उते जो उते घुटो ॾेई मारे छॾियोसि इहो बि सुठो थियो अबा जो सुल्तान कोन वियो मासी घट तो मल्हार भी कोन करे आयो आहे या तव्हां अॼु न त सुभाणे अधे वॾे खे मिले ई मिले सच मल्हार अहिड़ो कमु करे आयो आहे छा न मासी अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का बसि मिड़ई उन्हनि खे धमकी ॾेई आयो धमकी केड़ी धमकी मासी धमकी गोराम के इहा ही ॾेई आयो जेकर ॿीहर अदीअ मथां हथ खई न त बंदूक सीने वारी हण तो साईं छा बंदूक भला इहो बि सुठो थियो कुझु त दाबो थियनि गोराम कुझु त कन कंदो न वॾा वॾा गोराम कुठे ई कोन पियो दिमाग़ ख़राब इन नवाब जो इन जो दिमाग़ मां ठीकु कंदुसि छो त नाग जो डंकियल बंदूक जो थकियल त बची सके तो पर सुल्तान जो सटियल कदे सिद्धो न थींदो तादली मुखे खबर आहे त तू ना ही मूंसां मोहब्बत कंदी आहीं ऐं ना ही गुलूअ सां पर तू तो पंहिंजे पीउ जे चवण ते मूंखे ऐं गुलूअ खे बेवकूफ़ पई बणाई पर आख़िर कैसे ताईं एक ना एक ॾींहुं त तोखे कंहिं न कंहिं सां शादी करणी पवंदी तोखे पंहिंजो घर आबाद करणो पवंदो छा सॼी ज़िंदगी पंहिंजे पीउ सां गॾु रहंदी तोसां घर आबाद कयां त पई दिलबर ॿिनि टिनि ॾींहंनि खां पोइ असांजी शादी आहे जेकॾहिं तूं सां शादी करणु चाहीं थी त पोइ मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सच सच ॿुधायो सुल्तान वारनि खे 14 तारीख़ तव्हां ई ॾिनी आहे अहिड़ी ॻाल्हि न आहे दिलबर असां तोखे शादी जी इजाज़त ॾिनी हुई मूंखां कूड़ कोन लॻंदो दिलबर हू ज़बरदस्ती पिया कनि पोइ मूंखे कीअं ख़बर पई त असां शादी जी तारीख़ 14 रखी आहे त बाबा उन्हनि सां ॻाल्हि कई तॾहिं उन्हनि असांखे धमकी ॾिनी दिलबर हाणे तूं ई ॿुधाए भला असां ग़रीब माण्हू उन्हनि खे छा था करे सघूं ठीकु आहे जेकॾहिं इहा ई ॻाल्हि आहे त मां 14 तारीख़ पंहिंजी शादीअ ते पुलिस घुराए विहारींदुसि पोइ ॾिसां इहे सुल्तान मुंहिंजी शादी में ॾिफेर कीअं था अचनि मां बि इहो ई थी चाहियां दिलबर त तव्हां बंदोबस्त सां अचिजो जीअं सुल्तान वारा वाट ताईं मोटी वञनि तूं पुलिस खे घुराईंदे ज़ाहिर सुल्तान वारा एतिरो आसानीअ सां कोन वठंदा पोइ असांखे उन लाइ कुझु न कुझु बंदोबस्त करणो ई पवंदो ठीकु आहे मां हलां थो
वधीक सुभाणे अची तुंहिंजे पीउ सां सलाह जेकॾहिं इन्हनि ईअं कयो त पोइ शादी त मुंहिंजी हर हाल में थींदी। बानो बेगम भला मूंखे खेर में यादि कई। माई सियाणी मां चाहियां थी त सुभाणे खां तूं हिते अची और घर जो कमकार कर। घर जो कमकार जीअं जीजा तुंहिंजो हुकुम। पोइ सुभाणे खां वठी हिते कम सां लॻी वञजा। इहो बानो बेगम भला पघार ॾी छा ॾींदी आहे? तुंहिंजी सोच खां वधीक तोखे ॾींदसि। पोइ बि हिकिड़ो अंदाज़ो त हुजे न त घणा ॾींदी आहे? तूं ॿुधाए घणा वठंदी? पोइ बि 7-8 हज़ार त हुजनि न, जेको मुंहिंजे घर जी चुल्ह त ॿरे न। 7-8 छा पूरा 10,000 महीने जा ॾींदी सही। हाणे त ख़ुशि न? अड़ी सियाणी कारो आहे तुंहिंजो मुंहुं। अड़ी तूं अॻ में 10 चवी सां न त 12 पाण ई चवई आहे। छा पई सोची? ठीक है बानो बेगम मां सुबुह जो सवेरे ईंदमि चाय में जी तोड़े पींदसि। घणो को कमकार कोन अथई, बस मानी टिकी कजा ऐं घर जो सनो थोलो कम कजा। सुल्तान ये त कॾहिं कोन थियो ऐं पिया कयो। तारो जो भाउ मलार ख़ान साईं अची साम्हूं आयो आहे, घर वेठे अची दॿायो थो वञे। छोकिरियूं को कोन पढ़ायूं आहिनि, ॿियनि पढ़ायूं आहिनि। बग़ैर सबब जे छोकिरी खे मारींदा रहंदो त माठ करे असां ई कोन वेंदासीं। बिना सबब छोकिरी जे हथ न आहे खणबो, न कॾहिं कंहिं खयो आहे। का त ॻाल्हि ज़रूर आहे न। ऐं उन खां पोइ मोचन न गुनाहगार न अखियुनि पाण ॾिठो आहे। घर चई विया त दरगाह ते थी वञा। छाजी दरगाह, छाजी ॻाल्हि भैया वरियाम सां कचहरियुनि में लॻी पई आहे। जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि हुई तव्हां धीअ खे ॿाहिरि वञण जी इजाज़त न ॾियो आहे न? असां इजाज़त न ॾिनी आहे, जे घर आई आहे। उते ई मासीअ खे पाण सां गॾु करे वठी वई आहे। घर हुन वसाई खे ॿुधायो वियो त मज़ार ते थी वञा। तूं ई ॿुधा इन ॻाल्हि ते घर ते कयूं था, बेघर त थी मत करे घर वेही रहूं। जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि आहे न असां पंहिंजी भेण खे सम्झाईंदासीं। सम्झ खां मथे अथव कि तव्हीं था पंहिंजे पाण फने खां न सम्झो न। आरी भेण ईअं थी फने खां सम्झे। अॻमी थी ॻाल्हाए तव्हां खां बि गोराम त ॿुधे मुका नथी। असां बि नथा चाहियूं त नंढड़ियुनि नंढड़ियुनि ॻाल्हियुनि ते असां वञी परे पऊं। सुल्तान ई अलाही न कंदो, पर घटि में घटि तव्हां पंहिंजो ख़्यालु कयो ऐं मलार खे बि सम्झाए छॾ त असांजे घर न अचे। बस मां मलार खे सम्झाए छॾिया थी। आईंदा तव्हांखे शिकायत जो मौक़ो न मिलंदो। शिकायत जो मौक़ो न मिलंदो पर जहिड़ो छा जवाब जहिड़ो आहे ई कोन। पंहिंजी भेण खे काबू कयो। मूंखे बानो बेगम हाणे पंहिंजे घर में कम ॾिनो आहे। पोइ त ॾाढा ढो थींदा। ड्रोव वरी छा जा छोरा मां सिज उभरण खां हुतां निकिरंदसि नेरन बि वञी बानो बेगम जे घर कंदमि ऐं मंझंदि जी मानी राति जी मानी खाई पोइ घर मोटंदसि। ऐं हा हाणे मुंहिंजे आसरे न लॻिजो, पंहिंजो बंदोबस्त पाण ई कजो ॿई ॼणा। पोइ त ढो तुंहिंजा थींदा न। न सियाणी अहिड़े कम करण जी का बि ज़रूरत न आहे। ॻाल्हि ॿुध कोड़ा, मां हाणे पिनी पिनी बेज़ार थी पई आहियां। पिन जो टुकुर बि केर कोन थो ॾे मूंखे। हाँ हाणे कम त करणो पवंदो न पंहिंजे लाइ। पोइ असांजो छा थींदो? ॻाल्हि त ॿुधो, तव्हां ॿिन्ही इहो मूंखां ठीको खयो आहे छा जो राति ॾींहुं पिनी तव्हांजा पेट पेट भरिया। ॿई यतीम ॿार आहियूं, पाली ॾे न दुआ थींदई। अरे निभागा तूं यतीम हूंदे मां न। तूं जे यतीम आहीं त तुंहिंजो माउ पीउ किथे आहे? हिन महिल ते मूंखे नज़र ई कोन था अचनि। तूं हिन ॻाल्हि खे छॾ, सियाणीअ खे मिंथ कर त वेले ते असांखे मानी पुछाए। तव्हां 3 वेलनि जी ॻाल्हि था कयो, मां त तव्हांखे हिकिड़ो वेलो बि कोन आणे ॾींदसि। ऐं ॻाल्हि ॿुधो, हाणे सभु को पंहिंजो पाण महिनत करे खाए, मूं तव्हांजो ठीको कोन खायो आहे। नानी साणी तूं बि कमाल थी करी, ही को कमाल जहिड़ो आहे। साहिब शर्म कर कुझु, कमाए न खाई बाक़ी पिनी खाई। मरंदो मरी वेंदुसि पर पिनंदुसि असली कोन। जॾहिं बुख मरंदे न पाण ई पिनी खाईंदे। इहो मां तोखे हिकिड़े ॾींहुं ॾेखारींदसि त कीअं नथो पिनी खाई। तोखे जहिड़ो ई कर। बाबा मूला संग ॾिसी आयो आहे शेर अला,
ऐं हुनजो ज़ोर लॻो पियो आहे त वञी तूं बि पाण ॾिसी आ। हाणे तव्हां ई सलाह ॾियो त मां अगरि कयां त छा कयां? असां त मां तोखे इहा ई सलाह ॾींदुसि त अॼु जो अॼु तूं वञी छोकिरी खे ॾिसी आ। माता तुंहिंजी दिलि खे वणी वञे। बढ़िया मैं तुंहिंजो बि तुंहिंजे भलाईअ में आहे। जंहिं छोकिरीअ जी हाणे शादी थी वई आहे तूं हुनजो अञा केतिरो इंतज़ारु कंदे? सारंग यार सदोरी जो यादि मुंहिंजे दिलि मथां वाइरो करे वेही रहियो आहे। हाणे हू मूंखां विसरे ई नथी। हाणे मां कंहिं ॿिए तरफ़ वॼायो त कीअं वॼायो? लाबू जेकॾहिं यार मुंहिंजे वस में हुजे हा न त कॾो को हुनखे दिलि मां कढी छॾियां। हाणे तूं असां मथां हिकु भलाई कर। तूं हिकु चकर वञी हुन छोकिरीअ खे ॾिसी अच जंहिं लाइ चाचा सावण चवे थो। हा पोइ जेकॾहिं तोखे उहा पसंदि नथी अचे त इनकार करे छॾिजांइ। ठीकु आहे मासाद, जेकॾहिं तव्हां सभिनी जो इहो ई ज़िद आहे त मां सुभाणे छोकिरी खे ॾिसण लाइ ज़रूरु ईंदुसि। इहा असां सभिनी जी दुआ आहे त उहा छोकिरी तोखे पसंदि अची वेंदी ऐं तुंहिंजो घर बि आबाद थींदो। जेकॾहिं ईअं थियो न पोइ त यार मिठाइयूं विराए बियूं मिठाइयूं। हा वरियाम सारिंग सही पियो चए। असां सॼे शहर में मिठाइयूं विराईंदासीं। जेकॾहिं वरियाम जी शादी हितां थी वञे त पोइ महफ़िल ऐं सॼी संगत जो खाइण पीअण जो बंदोबस्त बि मां कंदुसि। मां थधा थियो मासाद, थधा थियो। मूं अञा छोकिरी ॾिठी ई न आहे। तव्हांखे अॻे में ई महफ़िल ऐं खाइण पीअण जी लॻल आहे। उहो इन करे त असांखे पूरी पक आहे उहा छोकिरी तोखे पसंदि अची वेंदी ऐं तुंहिंजी शादी बि उतां ई थींदी। इन जो मतलब त दिल पर तोखां अब वठी हकीकत पुछण आयो हो। जी बाबा। वॾो को बेवकूफ़ा इनखे इहा ख़बर कान हुई त दादली निज़ाम नांद जी पढ़ायल आहे। नांद जी अदी ॿियो छा पियो चए? चवे पियो त शादी वारे ॾींहुं पुलिस खे पाण सां गॾु वठी ईंदो। पोइ ॾिसां त सुल्तान पंहिंजे भाउ जी शादी कीअं थो कराए। बाबा इहो त वॾो मसइलो थी वियो। जेकॾहिं दिलबर वारा पुलिस खे गॾु वठी था अचनि पोइ छा थींदो? इहा सोचण जी ॻाल्हि आहे पुट, इहा सोचण जी ॻाल्हि। बाबा इन जो को हल त ॻोल्ह न। जीअं पहिरियों जेको मूं सोचियो हो न हाणे उनजे उबतड़ सोचणो पवंदो। बाबा पहिरियां छा सोचियो हुई? पहिरियों मां इहो सोचियो हो त इहे ॿई धुरियूं पाण में विढ़ी ऐं तबाह थी वेंदियूं। पर हाणे ख़बर पई आहे त इहे ॿई पुलिस जो सहारो थी वठनि। पुलिस इन जे करे हाणे असांखे इन जे उबतड़ सोचणो पवंदो। मूंखे हाणे सॼी राति सोचणो पवंदो, दिमाग़ ते ज़ोर ॾियणो पवंदो त हाणे छा करणो खपे। बाबा तूं अॼु राति छा सुभाणे राति ताईं सोच। अम्मा तूं मुंहिंजे हूंदे घबराए छो थी? तोखे ख़बर न आहे त निज़ाम नांग आहे, नांग जंहिंखे कखे तंहिंखे मौत चखे। ए हेडा गाल तो बुध मुआ छिमकणी हां इके है तोखे मोकल दिनी हुई जो अची तू खट ते बालम थी वेही रहा उथे ता भाई वडी पंहिंजे घर में के खाइदा पोषण जी जरूरत हुंदी आ छा? मथो पेरियो थे छा पंहिंजो घर आ इंजो घर आ। भाई वडी इन घर जो मु सौदो करे छजो आ 12 लाख रुपया देई चुको हां। 12 लाख वडी गाल आ मुआ तू बिचारियो थियो आया एकने गाल तो बुध 12 रुपया खीसे में पिया थई जो अज 12 लाख तो चवी शिकिल थई 12 लखन जी आ। भाई वडी तो मुखे ठोयो समझो आ छा? सजी उम्र दुकान हलायो थम अञा ठोयो आ खोड़ पैसा चवे छा थी? एतरो माल कमायो थम, एतरो माल कमाए बैंक में रखियो थम जो सजी उम्र खाईंदी कोन खुटंदो। माई वडी कोन खुटंदो। तू लख गड करी या करोड़ गड करी ते में मुआ सा जो छा वने बस उठी आ चवती छिमकणी ता उते डर मुझे अखनाडो उठी वन पंहिंजे घर। ही घर मु खरीद कयो आ मुझे घर में मुखे बाहर कढ नी जा। आ चवती उठ शराफत सा उठ
छो अची पंहिंजे कढ पियो आई जेकॾहिं मूं सोटी में हथ विधो न उज़वा अथई किथे ये भञी पूरा कंदी सही नवी तुसे छा कंदी छा कंदसि उहा तो तोखे ख़बर पवंदी पर पंहिंजे दिमाग़ में ये हवा कढी छॾ कोई घर ऐं ख़रीद कंदसि ऐं बालम थी ते वेठो हूंदसि ये कोन थींदई हा भाई घर तो मो खरीद करे छॾियो आहे बाक़ी रही रहण जी ॻाल्हि उहो जाड़े ज़िमो खयो आहे पण है मुखे घर खाली करे दी तो या तू सच्ची पांजे घर में यो जाड़ो वरी केर थींदो आ जेको मुखे तड़े कढे ओहो ता पाण में जानो बाकी माई वडी मुखे सुबाणे यो पांजो घर खाली खपे हां तू कोन अरे उठी उठी अरे उठी निकल हेता वंडो आयो आहे जातो देन घर मा कढण वारो उठी त मो टंगयो ना भजे निकल शराफत सां ता निकल हल चाची अन्या तूने के घर में वियारे विछे थोड़ी थोड़ी गाल ते न जा भाई रची तरती डंडो खणी बीकार मुंजा भाई ते हिते मुसा मिलण बना है आया ऐ तू ती चवे तो वो हिते डंडा खणी आया कल जेको तुजो भाई ते बिरच की अची पहुतो वो बाकी छा होयो बस हाणे बस अजायो झड़े के न वधायो जेकर इन जो भाग कल आयो ब तने में को डोहो कोने मुखे चाहे सुबाने तुके उहे अची पादर हणदा न हो तू चवंदी तो तू सही हो मुंजा भाई एतरा वयल भी ना है जो औरतन जे मथा हाथ खणन हां तुजा भाग मसीद जा कखन बेचारी रानी के एडो कुटियन एडो हशर केंस अलाए काडी हली मां गरम के चंदस तो गुस्सा दोरियो बावन के रोके छडी वो आइंदा इन घर में पैर भी कोन पाइंदा पर तू अजायो घोड़ न कर चावनन के गोराम रोकी दो गोराम जे पोयो भी पादर खणी पीछा लेकिन तो के झड़ो ही करनो आ न त मुझे भाइरन के विच में हाणी बहानो न कर मूसा कर झेड़ो मां बिठी आ तुझे सामू मां झेड़ो कान थी क्या मां इहो थी चवा पंहिंजे भाइरन के रोके छ इन घर में न अचन अगर को तो में कम तन त तू उनन जे घर वनी मिली अच उनन के मारो के चली बस बाकी तू गाड़ी न या देख बरा अच्छी चुप करे पी रहे हैं सुल्तान सा मिले न चाचा सुल्तान सा मिलियो न कन खड़ा छदे त पंजे ने मल्हारे के समझाए छदे ये वरी आयो ने ना त पर तंगू बई भगल हुंदुस चाचा खुदाई न कंदो जो बीर एड़ो को मसलो थी बराबर तू भूल नहीं वो छोरा चरिया थई किसी को न थोड़ी खनी गाल दे बदी बंदूक ना लट्ठू को न बिठा हुंदा चाचो नवाब शहीद जो ही गोराम पर तो सुई आ गाल हिन्ने जे दिमाग में केर वे हारे चाचा न तो चया त सुल्तान वारन सा इख्तिलाफ वदन तू तर को छेड़ो छेड़ो कई वेठो सुल्तान वारन मा तो के कार चंगा जी उम्मीद न मिलन जाई भले तू पेड़ धोई खनी पीने पर न ओला मा न मिलंदी कुछ भी चाचा अथई चई भाइर नांग जे सजी उमर उनके खीर पियारे न तभी कदे न कदे डंग हणी वठंदई लाओ जी तू आई आऊं चाहे दोस्त सुनाणो दा उनन के पर ई बात गालो छोरो है न इन के दुश्मन सजण ई केड़ी खबर है चाचा मां सुल्तान वारन के चंगी तरह सुनाणा उनन ना मु चंगा ये जो उम्मीद भी ना है रखी तो तू उनन जेडी चिमचागिरी छोपियो करी हुंगा डिजी तो तरा ठाऊ का भी ना है ने जो गोराम खान उनन खाट जे जादे इन तू उनन का डिजी भी कोन तो तब माठ में छो आई चाचा तू दिल जाए मां उनन जे लाइ खड कोटिया भी जेडी मला खड तैयार थी वई मां प्यार है मोहब्बत सा उनन के खड में उछलाई आई पोइ हमेशा ला उनन मा जान छुटी पन ता कुछ सब्र की रड़ियो न क्यों मलुक होटल ते वठो तो हली निराने चा कौन पे दो मैं तेरी मानी खरा जाए पोचा प्यार जाए देख खबर मानी कौन थी गलई छा हाँ तो नानी सानी आई काके कोड़े घर में वे पानी को ता खाइन तो मुखे की थानी दा मानी तो के वन ड्रवते खड़ेन यो वायदो है न मलुक जो बाकी किथे न किथे मुझे चक्कर वाला है मरण में आई को न तो मुड़ी इन उम्र में शादी कर अरे याना तो घुमा फिरा तू जड़े खट्टे पे करी तुस ना
पोखड़ी मुते मयार ना है पोखड़ी आसरो पल जाए बाकी जेस ताईं आहे तेस ताईं को चक्कर हलाए नथो पा ॿुध चाड़े जो मां चक्कर हलायो झाड़ो से जाम पैसा ॾींदो भला जे तुंहिंजो चक्कर हलायां त तूं केतिरा पैसा ॾींदे यार सच्ची सच्ची ॿुधाइजां कूड़ न ॻाल्हाइजां राहिब हू तोखे घणा पैसा ॾींदो उनखे तूं छॾ तूं पंहिंजो ॿुधा अरे बाबा चवां थो न मां तोखे हर चक्कर में 500 जो कड़क नोट ॾींदुसि बाक़ी छा खपई 500 पको वाइदो तेरी तूं कोन हूंदे न बाबा न बे ॻाल्हि हिकु या त पोइ फिरंदुसि छो हाँ पर इहो ॿुधाए त मुंहिंजी शादी जे बारे में कंहिंसां ॻाल्हाईंदे ॿुध या भला मरियम सही रहंदी सुल्तान को माराइण जो प्रोग्राम थी जा ॿुध पोइ भला ॾियूं पापे कोड़े खे घुटो पोइ अमा सियाणी वांदी थिए पोइ उहा तोखे ॾियूं का सदोरी जहिड़ी दाड़ बाबा सदोरी जहिड़ी बिल्ली खे खाब में चिचड़ा रोज़ रोज़ अहिड़ी मिलंदी हल हल मूंखे भला चाह पिया हल ये दुनिया